निमन होरमारिन जोहार अरा जय मूल निवासी। इन्ना एन उर्मिन ती बग्गे सवाल एंगन मेंजकर रअनर मला एका कत्था नू अदिन एन निमन इन्ना तेंगोन। और एन लगभग एन 2020-21 तिम लगभग एन यूट्यूब नू एन सक्रिय रहचकन, अदी ख़ोख़ा नू एन बरचकन एन फेसबुक नू। फेसबुक ती संगे संगे एन इंस्टाग्राम नू हूँ बरचका रहचकन, लेकिन इंस्टाग्राम नू तनिक एन तनिक बल्ला लिक्कन ख़ने अदिन तनिक एन अम्बकन चिच्चकन। लेकिन एन निमन इन्ना एन उर्मिन ती पच्चा सवाल एन्दरा हिके, अदिन एन तेंगोन निमन एन। और अक्कु गुटी जे पच्चा, मतलब कि 2020 ती अक्कु गुटी 2025 गुटी नू जे आलर सवाल मेनर मला आद ओन्टेम ओन्टेम सवाल हिके, अदिन एन निमन एन मानिम तेंगोन इन्ना। लेकिन एन इन्ना निमन ई कत्थन मानिम तेंगदन एन कि एंगन जे कि एंग्है जे चैनल ही जे उद्देश्य रई मला कि कुँड़ुख़ भाषा ही प्रचार प्रसार और कुँड़ुख़ भाषा नू आलर गुसन अंड़सताना और कुँड़ुख़ भाषा नू कछनखरना, एन्देरगे कि भाषा ही जे पहिला उद्देश्य हिके कछनखरना, तो इदिन किम एंग्है अंड़सताना हिके और आलारिन मेनताना और आर गने जुड़ना ही नलख हिके। तो निमन एन तेंगदन एन जे कि हुरमिन ती एंग्है गुसन पच्चा सवाल रई मला आद एन्ने हिके। निंगन आलर भंड बिसर केबनर, एका मदका आलर केबनर निंगन, एन्देरगे केबनर। तो एन्ने सवाल नन्नर और अत्तु ती मुन्दहारे कानर कि आलर एंगन मेन्नर कि निंगन गा आलर केबनर, लेकिन नीन एन्देर हूँ एन्देरगे मा बअदय। आर बेसेम नीन आर एकासे केबनर अन्नेम बेसे नीन हूँ केबानी। तो एन मा केबदन एन। और निमन एन चेरो होरभरे हूँ एन बाचका रहचकन कि अपन आलर गने झगड़ा मा लगदन। लेकिन इन्ना एन निमन एन तेंगदन और अदिन नीम बुरा अमके मना गे, बिल्कुल अमके मना गे। एन्देर कि ईद ओन्टे फैक्ट हिके और ईद एंग्है चैनल नू जितना आलर अंड़सनर और एरनर एंग्है वीडियोन आर अच्छा आलर हिकनर, लेकिन आर ही जे सोच विचार मनी मला ओर्मा आलर ही ओन्टा मा मनी। चाहे तो एंग्है हूँ गलत मना ओंगी, गलत मना ओंगी मला, एन बअदन कि एंग्है एन एन्दरा कत्था बअदन मला। अदिन नीम जब तक तर्क बुद्धि विवेक नू अगर खरा मा इत्ती मला होले कभी अमके मना गे। एन अगर एन्दराम हूँ कत्था बअदन, आद अगर सही मल्ली मला होले कभी अमके मना गे। और सही एकासे मनो कि आद तर्क बुद्धि विवेक और जे कि सच्चाई ही नियम नू खरा मा इत्तो मला होले अदिन कभी अमके मना गे। लेकिन निमन एन इन्ना एन ओन्टे विशेष कत्था तेंगोन एन। आ कत्था हिके कि एका मदका आलर निंगन केबनर। ई कत्था एंगन लगभग 2020-21 तिम एंगन लगातार आलर ओन्टे ओन्टे आलर केबनर और ओन्टे ओन्टे आलर मेन्नर कि एन्ने एन्दरा गे मनी। तो कमेंट नू गा जमर गेम साफ साफ ईथरी, लेकिन कुछ कत्था बरई आद ईमेल नू बरई और मैसेंजर नू बरई, आद कभी मा ईथरी। लेकिन एन निमन इन्ना एन तेंगोन एन कि आ कत्था नीम मेनोर कि हाइकट मनोर कालोर कि एका मदका आलर एंगन केबनर। तो निमन एन तेंगदन एन कि एंग्है चैनल नू बरनर बा, are Facebook नू अपना अकाउंट कमनर, और अखरी नू आर एन्दराम हूँ ना, मतलब कि नामे गे काम हुरी, लेकिन अखरी नू जे खोला तरा मनी मला, एकदन कि गोतोर बअदत कि नाम अदिन अखरी तरतिक जोड़दत, आद मनी जे किबू आलर ही मनी, आद उराँव या भगत, उराँव या भगत। तो उराँव टाइटल लगाबअनर, चाहे तो भगत टाइटल लगाबअनर, अदी ख़ोख़ा नू बरनर एंग्है चैनल नू, और एंगन भंड बिसर केबनर बा। अदी ख़ोख़ा नू एन्दरा नन्नर आर, तम्है जे कमेंट नंजकर रअनर मला भंड बिसर केप्पकर रअनर, अदिन are delete नन्नर की बोंगनर कानर। एन पहली बार एन ओन्टासिन स्क्रीनशॉट लवआ ओंगकदन एन। आर केबनर बा, ऐसे भाँड़ के केबोर मला, जे कड़मा ही किय्या ती जे किय्या ता भाग रई मला नम्है, आ कड़मा ही किय्या ता भाग ही अंग ती आर केबनर एंगन, तो केबका ख़ोख़ा आर एन्देर नन्नर, उन्दुल चाहे तो 2 रोज गुटी या तो 3 रोज गुटी आर ही कमेंट, पहले गा रआ लिया कमेंट कम से कम, लगभग ओन हफ्ता गुटी कम से कम टिका लिया हूँ, लेकिन अक्कुन तक केप्पका आर ही बग्गे उल्ला मा टिकी तेंगदन। तो तेंगदन उराँव और भगत टाइटल लगाबअनर अखरी नू, और बरनर की भंड बिसर केबनर, इसके बाद नू आर तुरंत आर अपना कमेंट नन डिलीट नन्ना चिअनर। एन पहली बार निमन एन एकासे केबनर अदिन एन निमन एन एदाचकदन एन फेसबुक नू खास करके। तो अदिन नीम एरके कि एंगा गे मा लगी कि अबड़र आदिवासी हिकनर। एन्देर कि उराँव टाइटल लगाबाचकनर और भगत टाइटल लगाबाचकनर, होले एन्ने मा सोचा कि आर आदिवासी रिम हिकनर। आर ही विचार नन एरा, आर ही विचार नन नाप जोख नना कि आर ही विचार एकासे बरआ लगी। अगर नीन आदिवासी हो करके, नीन आदिवासी आलारिन हिकी भंड बिसर के बआ लगदय। इसका मतलब कि नीन कभी भी नीन आदिवासी मना पोलदय। और नाम होरमत अख़दत कि आदिवासी आलर कभी भी अपना आदिवासी आलारिन कभी मा केबनर। जब गलती नन्नर ख़ने केबनर और अदिन सोच नन्नर ख़ने आरिन आर वाहवाही हूँ नन्नर बा। और आदिवासी आलर अउरम केबनर एन्दा बग्गे की जरूरत मनी। लेकिन एका ओरतर गैर आदिवासी हिकनर, आदिवासी मलनर, अबड़ार आदिवासी टाइटल जैसे कि उराँव भगत लगाबअनर की बरनर और चैनल नू एतना खतरनाक आर केबनर मला कि आर भंड बिसर केबनर और अदी ख़ोख़ा गायब मन्नर कानर। और उर्मी ती बग्गे केबू आलर ही संख्या बरई एंग्है गुसन नेखा की स्क्रीन लॉक या तो प्रोफाइल लॉक मनी की बरई बा। और जेतना आलर ही उराँव भगत टाइटल लगाबअनर की बरनर आर अपना जे प्रोफाइल रई अदिन लॉक नन्नर की बरनर। और आर ख़ोख़ा तरा और एक तो प्रोफाइल नन लॉक नन्नर अदी ख़ोख़ा नू आर अदिन गाली गलौज नन्नर बा बहुत भयानक रूप ती। और अदी ख़ोख़ा नू आर तम्है कमेंट नन हूँ डिलीट नन्नर की बोंगनर चिअनर। तो नीम एकासे अख़ोर की आर आदिवासी हिकनर का मलनर। तो आर ही जे सोच विचार और कत्था ती अख़ोर कालोर कि आर आदिवासीर मलनर वास्तव नू। मेंजकर मला, आर आदिवासीर वास्तव नू मलनर, are comment नन हूँ डिलीट नन्नर की बोंगनर आर। औंगे निमन एन ईरम एन बआ बेद्दन कि कभी भी नीम सोशल मीडिया नू कादर मला होले एकसन किम हूँ, चाहे तो आदिवासी रओर, चाहे तो आदिवासीर मल रओर, असन नीम कभी भी गाली गलौज नीम अमा नना, एन्देरगे सोशल मीडिया हिके। और सोशल मीडिया नू अगर नीम बिना फैक्ट ही, बिना सबूत ही, अगर नेकाम हूँ एन्दराम हूँ कत्था बअदर मला, आद असन रिकॉर्ड मनते काली। और बाय चांस नू आर अगर स्क्रीनशॉट होचर केरर, होले नीन असन कभी बछरा पोल्ले तेंगादन एन। अगर केस मंजा केरा मला होले हूँ कभी बछरा पोल्ले। औंगे सोच समझ करके कमेंट नन्ना हिके और पूरा अपना विवेक बुद्धि ही इस्तेमाल नना और अदी ख़ोख़ा नू कमेंट नना। एन्देर कि एंग्है चैनल नू जेतना भी आलर बरनर, एका ओरतर की केबनर कोड़नर, एका ओरतर की भंड बिसर केबनर, अन्ने आलर ही खास करके स्क्रीन जे प्रोफाइल रई मला आद लॉक मनी और अदी ख़ोख़ा नू आर ही जे गोतोर मनी मला टाइटल आद मनी उराँव या तो भगत। इबड़ा जे टाइटल लगाबअनर की बरनर आर वास्तव नू आदिवासीर मलनर, एन्देर कि आर आदिवासीर ही विचारधारा आर गुस्ते की कभी मा बरई। आर गुसन एन्दरा विचारधारा बरई, आर बअनर की आदिवासीर एन्ने अन्ने मतलब धर्म ही नामे ती आर आदिवासीरिन खटकम रअनर आर। कभी भी ओनगोठ नन्ना ही कत्था आर मल कमनर। और आदिवासीरिन कभी भी आर एकजुट नन्ना ही कत्था मल कमनर। और आर आदिवासीर ही एकता, समानता, एन्ने गुट्ठी ही कभी भी कत्था मा कमनर। तो निमन एन तिंकन एन कि बहुत पच्चैत सवाल हिके एंग्है गुसन बरई और कमेंट नू एतना खतरनाक खतरनाक केबनर एंगन। तो लेकिन एन केबना ती कभी एन मल एल्चदन एन। और निमा गे हूँ नीम कभी भी केबोर आर ने ती एल्चना ही कोई जरूरत मल्ला। तो निमन एंग्है वीडियो एरा गे होरमारिन और हूँ जोहार अरा जय मूल निवासी।